आवत तरह के दुगोला के फारस हम दिखाई कहा तरह के दिनेश भाई के चैनल लागल बा। ए चैनल में देख रेख सबके बस अतने ताहरा जिला भके ताहरा समस्तीपुर वैशाली के देख रेख चैनल करे वाला हमरा बिहारी भाई मुन्ना बिहारी 150 चैनल के आज देख रेख करे वाला हमरा मुन्ना बिहारी भाई अकेले हवे। कहाँ बड़ो 3 दिन के यथी तरह यथी होखे लगल जुए ए मर्दे अभी 4 गो 5 गो चैनल देखता रहो ऐसा ऐसा 50 गो चैनल ले जा वही अब वही लग जाई इजी दुगोला लस दुगोला तरह का चल देखाओ सुजीत बबुआ गावत तरह ठीक बा बाकी तू जगह नहीं कचिन हो बहुत देरी बा तारा अभी माहौल नहीं खे पकड़ा अभी दूधा भात बा लइका बड़ो तार जामता नायका हो हमने के कुल टूट टाट गई ब्यास कहाँ गइल हो ए मर्दे हम मंच पर बैठिले दिनेश बाबू ई हमार ई गर्व से कहिला के कोनो प्रतिद्वंदी कलाकार बैठ के गावेला तो लहरी मंच छोड़ के ना भागेले आई पिलुआ भके जाना तारे कि लहरिया के बर्दाश्त ना होई ए खाली चढ़ के हुमे चनी की लगबो डकार डकार करे के बाप गोल बड़ा हो गे चलो कोनो बात नहीं है आवत तरह के दुगोला के फारस हम दिखाई कहा तरह के दिनेश भाई के चैनल लागल बा। ए चैनल में देख रेख सबके बस अतने ताहरा जिला भके ताहरा समस्तीपुर वैशाली के देख रेख चैनल करे वाला हमरा बिहारी भाई मुन्ना बिहारी 150 चैनल के आज देख रेख करे वाला हमरा मुन्ना बिहारी भाई अकेले हवे। कहाँ बड़ो 3 दिन के यथी तरह यथी होखे लगल जुए ए मर्दे अभी 4 गो 5 गो चैनल देखता रहो ऐसा ऐसा 50 गो चैनल ले जा वही अब वही लग जाई इजी दुगोला लस दुगोला तरह का चल देखाओ तनी बायन में बाट रामायण के चौपाई राम रामायण के करमान सायन दोहा पे दोहा बता सब है चचा तनाही कबहू बुलाए बैठा हो तनी मनी बैठो कह तरह की ऐसा ठकैसा हम ना देखनी कतना बढ़िया ठकैचा कटनी हार बड़े ई जतना बढ़िया कटनी हार ठकैचा हनु ओतने ही खनिहार 3 छिप भात खा अच्छा देखी सब है कतना बढ़िया इनकर फिगर देखी सब देख अतना बढ़िया ई ताल काटत रे का तो कोनो ठकैचा से आई जतना फालतू अरे कौन सर बोलो सर कौन बोलला सही पहले बताओ हमरा के कौन इतना फालतू बोलला कौन हरले देखो संबारम ना मारम आ एही जैसे तक चौक बना के लागो कहे कि तोहरो निमन हमरो निमन तोहरो निमन ये बड़ा शर्मनिया हो तेरा भला अरे हम बबुआ कहत नहीं त कपार पर न ठकैचा देखी हो ठकैचा ओ खा अरे शाहजहान निमन तू बजावत तार एगो तिरकिट बना तारा से मैं होटल वाला खुश रहले से हां खा के होगा तरह रेडी 1 2 3 4
नंबर 6 से शोभी भैया नगर पंचायत हमारा यहाँ के जीतल बानी। हम अपना शोभी भैया के हार्दिक स्वागत करो आ भगवान से मनाई कि आजीवन प्रेम बना रहो और पद प्रतिष्ठा भगवान यही तरह बरकरार रखी कि भेंट मुलाकात हंसत फैलत रही जा हमन और भगवान से ही हम विनती करब कि जीती आ गरीब के सेवा में एकदम लीन रही। आज आज ई भागे न बाजी, आज हमने के भागे न बा के परिवार में इतना झूठ करके मान सम्मान प्यार दुलार पवनी आ सबका के प्यार